सोमवार झने आवे बुधवार झने आवे सोमवार झने आवे बुधवार झने आवे गुरुवार के झने आवे संडे के आ जावे इतवार के आ जावे संडे के आ जावे इतवार के आ जावे सोमवार झने आवे बुधवार झने आवे सोमवार झने आवे बुधवार झने आवे गुरुवार के झने आवे संडे के आ जावे इतवार के आ जावे संडे के आ जावे इतवार के आ जावे सोमवार के सौदा टोरो मंगल बाजार वो कैसे के कराऊं गोरी तोर सने प्यार वो कैसे के कराऊं गोरी तोर सने प्यार वो सोमवार के सौदा टोरो मंगल बाजार वो कैसे के कराऊं गोरी तोर सने प्यार वो कैसे के कराऊं गोरी तोर सने प्यार मंगलवार झने आवे गुरुवार झने आवे मंगलवार झने आवे गुरुवार झने आवे शनिवार घलो झने आवे बताना संडे के आ जावे इतवार के आ जावे संडे के आ जावे इतवार के आ जावे बुधे के काले जथा गुरु के ट्यूशन सुख शनिवार के रहते मोला टेंशन सुख शनिवार के रहते मोला टेंशन बुधे के काले जथा गुरु के ट्यूशन सुख शनिवार के रहते मोला टेंशन सुख शनिवार के रहते मोला टेंशन अकेली चले आवे सहेली झने लावे अकेली चले आवे सहेली झने लावे और कोनो लक्षण बतावे हाँ नहीं बताओ संडे के आ जावे इतवार के आ जावे संडे के आ जाऊं इतवार के आ जाऊं हाँ संडे के आ जावे इतवार के आ जावे कैसे संडे के आ जावे इतवार के आ जावे।